माता सीता ला, माता, अउ सीता भगवान राम सरकार कर चल दिस, राम कर जाके पूछे लगे, "वो फूल के का नाम हे प्रभु?" त तो भगवान बता दिस, "वो फूल के नाम फूलबासन।" लक्ष्मण कर आके बता दिस, "वो फूल के नाम फूलबासन।" किरिया खवा दे रहा, अनी वचन दे, मोला वो फूल ला लान दे। लक्ष्मण का करे गा, अब वचन के खातिर हार गे। ले ठीक हे दई, वो फूल ला लानहूं। फेर वो फूल ला वो नी जानत हे, वो फूल कहाँ फूलथे तेला नी जानत हे। हाव, ये देख भगवान राम सरकार मन आ गे। यही तो माता सीता हे। ये सीता मैया जाग गे रे, सपना ले कहात। ये बजरंग बली। जय हो बजरंग बली, बजरंग बली, जय हो बजरंग बली। ले, ओ डहर ला देख दे न बजरंग बली। ओती ल देखबे तोर दर्शन पाही कथों जी। बजरंग बली अस, लक्ष्मण। फूल बर जाबे। है नी? राम लक्ष्मण सीता। आओ, बड़ा सुंदर राम लक्ष्मण सीता हमारे बीच में उपस्थित होए हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सीताराम दरस रस बरसे जैसे सावन की झड़ी। सीताराम दरस रस बरसे जैसे सावन की झड़ी। अब तो राम दरस रस बरसे जैसे सावन की झड़ी। अब तो राम दरस रस बरसे जैसे सावन की झड़ी। सावन की झड़ी प्यासे प्राणों पे पड़ी। सावन की झड़ी प्यासे प्राणों पे पड़ी। सीताराम दरस रस बरसे जैसे सावन की झड़ी। सीताराम दरस। ताली ल बजा नो, ताली ल बजाओ, नहीं बड़ा विचित्र घटना घट गे रहिस हे। त गा, एक घांव ए डेढ़ी हाथ हड़ताल में चल दे रहिस कथे। एक महीना ले काम बुता ल छोड़ दिस, ए जौनी हाथ ला बड़ा मरना हो गे। काबर? सरी काम बुता के मारफत एकरेच ऊपर हो गे। ए जौनी हाथ हलाकान हो गे, भगवान कर चल दिस, कहे लग गे, ओ तो एक महीना हो गे का काम बुता ल छोड़ दे। कोन हा? ए डेढ़ी हाथ हा कि। भगवान पूछे लग गे डेढ़ी हाथ ला, "कइसे रे डेढ़ी हाथ, का बात के हड़ताल हे?" त ते डेढ़ी हाथ कहे लग गे, "देख ना गा, अच्छा अच्छा बुता बर इच्छा घुआथे का, बने बने बुता बर इच्छा घुआथे, कहीं धरे धुराए बर रथे इच्छा, खाए खुआए बर इच्छा, पूजा करे बर इच्छा, पाँव परे बर इच्छा, अउ हमला एक्के ठिन बुता बर लेगथे।" हमला एक्के ठिन बुता बर लेगथे, त कम से कम धरम के काम में जाए, सत्संग में जाए, तिहां दूनों भाई मिल के ताली ल तो बजा दे। पूजा पाठ करत हे, आरती उतारत हे, पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा बीच ले चटका दे। तब हम भगवान के भजन अउ तब हम काम बुता ल करबो। भगवान कहे लग गे जौनी हाथ ला, "कइसे रे जौनी हाथ, ए डेढ़ी हाथ कहाथे तेकर बात ला मानबे नहीं कि?" "मानहूं" कि। तेकर सेतिन कहाथों ताली ल बजाओ, नहीं त बड़ा विचित्र घटना घट जाही। काकरो फेर हड़ताल में चल दिही तहान। हाँ, फेर देख ले रहो ना। अब भगवान के नाम ले लेना हे ना। कान्हा my dear मस्ताना, कान्हा my dear Mastana. एला बने टांग ना बाबा दई। डोकरी दई मन डिस्को ल बने कथे कि महूं चमका दे। हाथ ऊपर करके जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. भाई बहुत दीवानों का दीवाना, हे भाई बहुत दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। भाई बहुत दीवानों का दीवाना, हे भाई बहुत दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है इनसे बच पाना, इम्पॉसिबल है इनसे बच पाना। भाई बहुत दीवानों का दीवाना, हे भाई बहुत दीवानों का दीवाना, हे भाई बहुत दीवानों का दीवाना, भाई बहुत दीवानों का दीवाना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लक्ष्मण वो फूल ला नइ जानत हे, लेकिन वचन ला हार दे हे। रघुकुल रीत सदा चली आई, अब प्राण जाई बरु वचन न जाई। देख, माता योग माया के लीला से, यानी देवी मन ला दुनिया में उजागर करे बर, यानी माता सीता ला सपना दे दिस, अउ सपना दे हे तब माता सीता लक्ष्मण महाराज ला कहे लगे, "वो फूलबासन फूल ला लान देबे भैया, फूलबासन फूल ला लानबे" किहिस त तो, यानी ये कहे लगे वचन हार गे हे गा, ले ठीक हे दई, वो फूल ला लान दूहूं। फेर वो फूल ला तो नइ जानत हे, वो फूल ला जाने बर मोला समय लागही, काय किया जाए, लाने बर मैं वो फूल ला लान दूहूं दई, फेर मोरो एक ठिन शर्त हे, मोरो एक ठिन शर्त हे। का शर्त हे लक्ष्मण? ते मोर मन इच्छा भोजन बना दे, यानी भोजन प्राप्त करहूं, तहन पाके मैं जाहूं, ओकर लिए नियम के भोजन लागही, वो फूल ला लाने बर की। हाँ, त काय भोजन बनाना हे लक्ष्मण? माता सीता ल कहे लगे, मैं बतात हों तेला लिख ले दई, मैं बतात हों तेला लिख ले। माता सीता लिखे लगे, हाँ ले बता, का लिखना हे कि बिन बरसा के पानी के अंधना बनाबे। पहली नंबर, बिना बरसा के पानी के अंधना। माता सीता मुड़ी ल धर डारिस गा। बिन बरसा के पानी के अंधना। त कहाँ के पानी हे बिन बरसा के गा? तरिया के पानी बरसा के, नदिया के पानी बरसा के, बोर के पानी बरसा के, कुआं के पानी बरसा के, बावली के पानी बरसा के, सब पानी। कहाँ के पानी ल पा? अउ जब तक के अंधना नइ होही, तब तक के रंधना चालू नइ होय। बिना अंधना के मैं काला रांध डारहूं। पहली नंबर में लिखवा दिस, बिन बरसा के पानी के अंधना। दूसरा नंबर, बिन नांगर जोताय धरती के अन्न, बिन हल चले धरती के अन्न, दूसरा नंबर लिख दिस। तीसरा नंबर, माछी दूध। माता सीता लिखत हे, फेर रोवत रोवत लिखत रहा। ओकर मुंह रोनहुच हो गे रहा। ओला नी लानो कि नी कर देतिस। वो लिखवात हे गा, बिन बरसा के पानी के अंधना, बिन नांगर जोताय धरती के अन्न, तीसरा नंबर माछी दूध, चौथा नंबर भरवा काड़ी के लासा, पांचवा नंबर में लिखाइस, सात थर के अंधना देबे, अउ बिन आगी बारे रांधबे। ए मोर नियम के भोजन ए दई, एला ते बना के रख, अउ प्रसाद ल पहूं तहन मैं फूल बर जहूं किहिस। माता सीता कथे, ठग दिस, लबारी मार दिस। ओ कहाथे, टीन ल धर के बइठे रहा महटी में। माता सीता गौरी माता ल पुकार लगाइस, ओ मैया सिंगार तेरा लाल, ओ मैया सिंगार तेरा लाल, ओ गौरी सिंगार तेरा लाल, ओ गौरी सिंगार तेरा लाल। लाल महावर, लाल लाल मेहंदी, लाल ध्वजा है, लाल लाल चुनरी, ओ मैया सिंगार तेरा लाल है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, सीताराम भगवान की जय। माता गौरी ल पुकार लगाइस, त तो माता गौरी तक के पुकार पहुंचिस गा। एही भांत गौरी असीस सुनि सिया सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सिया हिय हरष न जाय कही। मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगी। माता गौरी पुकार ल सुनिस, तब माता गौरी पुकार ल सुन के जाय लगे धरिस गा। अब जइसे जावत रहिस हे, शाकंभरी मैया देख डारिस गौरी माता ला, कहाँ जात हस दीदी, कहाँ जात हस? शाकंभरी माता ला देखिस त तो गौरी माता कथे, अयोध्या जात हों। अनि सीता मोला बलात हे, तुहीच मन ला बलाथे, हमला त नी बलाय। त तहूँ जहूँ कथस मोनी, तहूँ जहूँ कथस, अउ जहूँ कहाथस त तिही जा। हाँ, त काय करे बर जात हा? सब बात ला बता दिस माता गौरी। अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। सब बात ला बता दिस, शाकंभरी मैया निकल गे गा। वो जात रहा हो, भांटा, मुरई, ए मन ला पूरा। बड़ा विचित्र देवी, ओकर ऊपर हार वार नी लगे। भांटा, मुरई, पताल, जतका साग वाग रथे, ततका ला ओराद रथे। शाकंभरी माता में वो, त गा, त इसने जाबे, त कइसे जांव? एक काम कर, हाँ, मल्लिन दाई के रूप बना ले के, अब मल्लिन दाई के रूप बना के शाकंभरी माता अयोध्यापुरी पहुंचे लग गे गा। फूल गजरा हो भाई, हार गजरा, गुथे वो ललन के डोरी फूल गजरा। ओ भैया, फूल गजरा हो भाई, हार गजरा, गुथे वो ललन के डोरी फूल गजरा। मल्लिन दाई बन के अउ माता शाकंभरी पहुंचे लग गे। सीता माता कर गिस गा, हार ले ले वो, हार ले ले कि कहत कहत, त तो माता सीता ल देखिस उदास दिखत हे। अउ उदास दिखत हे, त माता सीता कर जाके पूछे लग गे, का बात होगे बेटी, का बात बर ते उदास हस? का सेती ते उदास हस? माता सीता कहे लग गे, अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। बात ला बता दिस, अउ सब बात ला बताइस ना, त तो माता सीता के बात ला सुन के शाकंभरी माता कथे, का का लिखाय हे तेमे लक्ष्मण महाराज ह? का का लिखाय हे? कहे लग गे, बिन बरसा के पानी के अंधना लिखाय हे, त कहाँ के बिन बरसा के पानी लानों? नल के पानी बरसा के, बोरिंग के पानी बरसा के, तरिया के पानी बरसा के, कुआं के पानी बरसा के, तरिया के पानी बरसा के, नदिया के पानी बरसा के, सबो पानी बरसा के, त बिन बरसा के पानी कहाँ लानों? अउ जब तक के अंधना नी होही, तब तक के रांधे के मैं चालू नी कर सकों। शाकंभरी माता कहे लग गे सीता ला, तोला पहार परे हे नोनी कि, तोला पहार परे हे, त का चीज हरे दई, बिन बरसा के पानी ते जानथस वो? त फोकटे म चुंदी पाके। चुंदी फोकट में नी पाके ही। त का चीज हरे बिन बरसा के पानी? माता सीता ल बताय लग गे। सीत। का बताइस? सीत। माता सीता कथे, सीत ला कथस वो? त वो कदे कर गदगद गदगद गिरथे। शाकंभरी माता कथे, तोर आज भोजन नी बन सके बेटी, आज एक काम करबे, अनी रात भर कपड़ा ल राख दे रबे छत ऊपर में, रात भर में सीत में कपड़ा भीज जही, अब कपड़ा भीजही तेला निचोड़ देबे कि ओकरे ते अंधना बनाबे कि ते रात भर कपड़ा मन ला बियारा धार छोड़ दे रहना, रात भर में कपड़ा मन गीद गीद ले हो जाथे। सीत के सेती। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता सीता ठीक लगी, पहला नंबर कंप्लीट। दूसरइया नंबर, बिन नांगर जोताय धरती कन। माता कथे, दे पैसा दे, मैं लान देथों, इहाँ डिड़गा मिल जाही। काय हरे वो? आई? सब माता राम मन रथे, कमरछठ। काय हरे? पसेर। दूसरा नंबर ला घलोक टिक लगा दिस। तीसरइया नंबर का लिखवाय हे? माछी दूध। तुहर पारा म दुहाथे वो। तुहर पारा म दुहाथे, बरवही लगथे। काय के वो? माछी दूध के वो। माछी दूध। शाकंभरी माता कथे, तोला पहार परे हे। त कइसे दूहथे ओला वो? कइसे दूहथे? ओला तो सूजी म घलोक निकालही, वो पिचका के मर जाही माछी ह। कइसे निकालत होही? शाकंभरी माता कहे लगे, तुहर घर एको झिन रुख चघइया हवे, रुख चघइया हवे? तब तो पुकार लगाइस कोन ला? बजरंगी तुम्हें मनाए, बंदन लगा लगा के। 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 बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन हनुमंता तुम्हें मनाए, चंदन लगा लगा के, हनुमंता तुम्हें मनाए, चंदन लगा लगा के। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की जय हो। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। जय श्री राम। जय श्री राम। राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे कहो तहन का बोलना हे सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन हे? चाय पिया दे कहाथे। श्याम से मिला दे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम। ए डहर कथों सियनहा मन ला, सबले निवेदन हे, यानी सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद हे संत समाज। अउ कहीं नहीं चाहिए, सबला ताली ल बजाना हे, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 ओ बोलो राधे राधे, भजो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, भजो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, राधे राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे राधे। मिला दे। बजरंग बली महाराज ल बोले, बजरंग बली महाराज अइसे, यानी पूछे लग गे, काबर याद करे हस माता के? वह डोकरी दई कर जाके, मल्लिन दई कर गी, त तो शाकंभरी माता, यानी हनुमान ल कथे, जा, यानी जंगल में जाके माछी दूध लान देबे। अब माछी दूध लान देबे किहिस त हनुमान चल दिस गा माछी दूध लाने बर। यानी माछी दूध लाने बर गे हे, जगह जगह देखिस बड़े बड़े रुख हवे, देखिस माता जी मन विराजमान हे। त माता विराजमान हे, त वो मन ला हुम जग देख के निवेदन करे लग गे। भगवान, यानी माता जी ला निवेदन करे लग गे, भौरी माता, यानी भौरी माता मन ला देखिस, कथे, "दाई, जगह दे दे, दूध बर आए हों।" दूध बर आए हों किहिस त तो माता ह जगह दे दिस गा। भन, भन, भन। यानी जगह दिस हे, अउ जगह दिस त तो एक गोना माछी दूध लानिस। एक गोना माछी दूध, एक गोना माछी दूध लान के माता सीता ल दे दिस। अउ माता सीता ल दिस त सोचे लग गे, माता सीता कइसने रथे माछी दूध हा। निकाल के देखिस गा। अउ जइसे निकाल के देखिस, हनुमान ल कथे, "हनुमान।" कथे, "काय दाई?" "ये तो मंदरस हे गा, ये तो मंदरस हे।" हनुमान कथे, "त एला तो माछी दूध कथे दाई। अउ कहाँ के माछी दूध पाही गा? अउ कइसे टाइप के दुही डारही ओला माछी ला? वो दुहे बर धरही ते तो पिचका जही, वो सूजी में निकालही ते वो मटर हो जही ओकर। त का? नी बाचे वो।" वही ओकर माछी दूध हे, मंदरस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ओला काय कथे? शहद, हनी, अंग्रेजी में हनी कथे, शहद, अउ छत्तीसगढ़ी में मंदरस। काय कथे? मंदरस। आने वाला नी कहाथे भाई। हमर छत्तीसगढ़ी भाखा म कथे ओला ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सुंदर माछी दूध ला लान के दे दिस, अब माछी दूध ला पाके माता सीता वहू में टिक लगा दिस। फेर ओकर बाद फेर लिखा रहा भरवा काड़ी के लासा। माता शाकंभरी कथे, "लक्ष्मण तोला घुमा दे हे बेटी।" काला केहे? खुशियार, खुशियार। माता सीता कथे, "काला कथस वो?" "गन्ना।" गन्ना, गन्ना से का बनथे? गुड़। वही तो ओकर लासा हे वो। अब देख, काय का चीज केहे हे? दूध, गुड़, चाउर। अब एमन ला मिलाबे त काय बन, काय बनत हे? अरे खीर पकवान, अमृत सम खीर बनाए, अमृत सम खीर बनाए, हो, अमृत सम खीर बनाए, अमृत सम खीर बनाए। महर महर महमाए, महर महर महमाए, महर महर महमाए। श्री राधे। अमृत सम खीर बनाए, अमृत सम खीर बनाए, अमृत सम खीर बनाए, अमृत सम खीर बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी खीर पकवान बना ले केहे तोला, हाँ, खीर बना ले कहिके। अब खीर बना किहिसे, माता सीता कथे, त वो परतव विचित्र लिखवाए हे। का सात थर के अंधना देबे, अउ बिना आगी बारे रांधबे केहे। त सबो समान रहे रही, त बिना आगी बारे हम कइसे रांधबो? माता शाकंभरी कथे, तोला पहर पड़े हे। माता सीता गुस्सा गे, हर चीज में पहर पड़े, पहर पड़े कि झन कहत रह। अब सब समान ला लान डारे त ठीक बात हे, बिना आगी बारे कइसे रांधहूं डोकरी? शाकंभरी माता कहे लगे, एक काम कर, ते तोर घर वाला ल भज, तोर घर वाला ल भज। सीता माता कथे, अंटेरहा अंटेरहा झन गोठियात रह, बने ल तो कहत हों, तोर घर वाला ल भज। माता सीता कथे, बने गोठियाना हे त गोठिया, बने ल गोठियात हों बेटी, तोर घर वाला काय नाम हे? सीता घर वाला काय नाम हे? राम। त तोर घर वाला ल भज, बने ल तो कहत हों, तोर घर वाला के नाम ल भज बेटी। अपन घर वाला के नाम ल भजिस, राम के नाम ल जपिस। खीर पकवान बन के तैयार हो गे। अब खीर पकवान बनिस ना, त ओकर बिहान दिन लक्ष्मण महाराज ला भोजन प्रसादी दे दिस। अब प्रसादी दे के, यानी भोजन ग्रहण करत रहा, त हनुमान जी झांक झांक के देखे, काबर दूध के लनई बुता उही करे हे। रहा तो का बनात हे, महूं ल दे देतिस का कि वो झांक झांक के देखत हे गा। वो देखत हे। लक्ष्मण हनुमान ला देख डारिस, कथे, "आ हनुमान, एकनी प्रसाद पा ले" कि। त हनुमान का कहत, "नहीं, नहीं, मैं त इसने देखत रहे हों का।" लक्ष्मण कथे, "इसने कबे त नी बांचे हा, मैं सबो ल सिरा दूं।" अइसे बात हे, देख, वहू बइठ गे गा, वहू प्रसाद ल पागे, नियम के भोजन ल पागे। अब नियम के भोजन पा के लक्ष्मण निकल गे फूलबासन के तलाश करे बर, लेकिन फूलबासन कहाँ हे तेला नी जानत। अब कहाँ रथे वो? अरे साल्व देश में, साल्व देश में राजा साल के ओरा सिमवंती रानी, ओकर बेटी फूलबासन। अरे वो फूल नहीं हो, काय हरे? कन्या। सातों बहिनी मन पेड़ बने, आधा बहिनी फूल बनतिस, अनि आधा बहिनी, अनि डंगाली बने, आधा बहिनी पत्ता बने, आधा बहिनी, हाँ, रुख बने, अउ एक झिन वो ह फूलबासन फूल बन के खिले। सात बहिनी के एक दुलौरिन बहिनी फूलबासन। ओकर बारे में लक्ष्मण नी जानत हे, निकल गे। हर हर। कहाँ गे वो? जयलाल पटेल रिटायर्ड शिक्षक के तरफ से भगवान के श्री चरण में 501 रुपये द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्ष्मी भंडार आप सबके घर में रखे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। महादेव ल पुकार लगात लक्ष्मण महाराज निकले लगे। लक्ष्मण ल पता नहीं हे, माता गौरी देखे लगे, भगवान भोलेनाथ ल कथे, "जा ना वो, ए लइका फंस गे हे।" कहाँ तो लीला में ए लइका फंस गे, एक कनिक मदद कर दे। भोलेनाथ कथे, "तुमन तो हरो, काय जरूरत रही तोला सपना देखाय के? अब अउ देवी मन ला दुनिया में लाने बर अतका करम ला करत हंव, त एक कनिक मदद नहीं कर देस?" अउ उसने कही त भगवान भोलेनाथ प्रकट हो गे गा, जोगी के रूप बना ली, जोगी के रूप धारण करके बीच रद्दा म प्रकट हो गे, तपस्या में लीन हो गे सही। हाँ, जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में, जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में, जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में, जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। हो जाए तेरा जो भी आए तेरे दरबार में, हो जाए तेरा जो भी आए तेरे ना, जाने ना, जग तो खबर कब होही। जाने ना, जाने ना, जग तो खबर कब होही। जोगी, जोगी, जोगी हम आए तेरे द्वार में। जोगी, जोगी, जोगी हम आए तेरे द्वार में। हे जोगी रे, आजा देह तेरे प्यारे। जोगी रे, आजा देह तेरे प्यारे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। शंकर जी बीच रद्दा म जोगी बन के तपस्या म लीन होके सही सीन बना दिस गा। ओकर बर कोई ज्यादा समय नइ लागे। अइसे भी जटा वाला हे, यानी जटा ल बगरा दिस। अब जटा ल कहाँ बगरा दे हे? ओ लक्ष्मण ला लाने बर आर्डर कर दिस। अरे जटा, जा लक्ष्मण ला लान। घोड़ा में चढ़ के लक्ष्मण महाराज निकल गे। हर हर महादेव। यानी राम दल के नारा हर हर महादेव अउ रावण दल के नारा अला ला ला। अउ अला ला ला कहा तेकर सेती पला ला ला हो गे। कइसे? राम दल के नारा हर हर। महादेव। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त सबके दुख ला हरने वाला हे। हाँ, भगवान भोलेनाथ सबके दुख ला हरत हे न हो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। शिव जी प्रकट हो गे हे अउ शिव जी प्रकट होके अपन जटा ला आदेश कर दिस, जा रे जटा, लक्ष्मण ला लानबे कि। ए लक्ष्मण घोड़ा म चढ़ के, यानी घोड़ा ल खेदे लग गे गा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भाई, पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भाई, हे हो पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भाई, पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भाई। चिही हो, अइसे करत, यानी घोड़ा, यानी चिही हो, फर्र, फर्र, अइसे करत। ओ घोड़ा दौड़त हे, अब घोड़ा दौड़त दौड़त कहाँ पहुंचे लग गे? भगवान भोलेनाथ के जटा बगरे रहा, तिही जटा कर पहुंचिस, अउ जटा म फंस गे गा घोड़ा खुर हा। अब जइसे घोड़ा खुर फंसिस, लक्ष्मण महाराज देखिस, का चीज में फंस गे? देखिस त जटा हे, त काकर जटा हे? काकर जटा जाने बर, ओ जटा लपेटत, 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 लपेटत पहुंचे लग गे। शिव जी जोगी के रूप धारण करके तपस्या म लीन बने, जोगी के भेष धारण करके। देखिस, यानी अब जइसे लक्ष्मण के आरो पाइस त कहे लगे, लक्ष्मण, अतका धुरिहा ले आगे हस, आगे बेटा, इहाँ ले वापस चल दे। इहाँ ले वापस चल दे। कथे, आप मन कोन हो? अरे, ओ संत महात्मा मन आँखी ल मूंदथे तहन सब ला जान डारथे। भूत भविष्य वर्तमान सब ला देख डारथे। जे योगी रथे, ते मन आँखी ल मूंदही तहन सब ला जान डारथे। अउ हमन आँखी ल मूंदबो, ओ घर के चूल्हा पाठ ल नइ देखे सकन। खावत हन अउ सुतत हन, तेला थोरे दिख जाही। जे योगी रथे, तेला सब चीज दिखथे, भूत, भविष्य, वर्तमान। आँखी ल मूंदिस तहन सब ला जान डारिस। कहे लगे, लक्ष्मण, अतका धुरिहा आगे ते आगे, इहाँ लहुट के चल दे। लक्ष्मण कथे, हे गुरुदेव, आप मन तो जानत हो, रघुकुल रीत सदा चली आई, अब प्राण जाई, पर वचन न जाई। एक बार मैं वचन दे दे हों, भले मोर प्राण चल दे, जे चीज बर मैं निकले हों, ओ चीज बर सफलता पाओं, चाहे असफलता पाओं, उहाँ जाबेच करहूँ। वचन दे डारे हों माता जी ला। त ते ओ फूल ला जानथस कहाँ हे तेला? नी जानत हों बाबा। यानी भगवान भोलेनाथ जोगी बने रहिस ते लक्ष्मण ला रद्दा बताए लग गे। राजा साल केवरा, साल्व देश के राजा साल केवरा के ओकर बेटी, जेकर नाम हावे फुलबासा, सात बहिनी के दुलौरिन बहिनी, सातों बहिनी के दुलौरिन, सातों बहिनी माया के देवी हरे। अउ वो देवी मन ला ते जीत डारबे तभे ते हा फुलबासा ला पाबे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मण कथे, अने कइसनो करके मैं वो फूल ला लानहूं कि वचन दे हों महाराज, मैं जाहूं कि। हाँ, त ते एके झिन नी लाने सका, लाने बर मैं तोर मदद कर देथों, मोर शरण में पहुंच गे हा, अब मोर शरण में आए हा, त मैं तोला मार्ग बतात हों। शिव जी कहे लग गे, एक काम करबे, जइसे आधा रात होथे, वो सातों बहिनी मन अर्धरात्रि के सरोवर में स्नान करे बर आथे। यानी अब वो गांव में जात हा त छत्री रूप में जाबे त उहाँ जिंदा वापस नहीं आ। वो गांव जाए बा, अउ छत्री रूप ला त्याग दे, साधु के रूप धारण करके जा। त मैं छत्री रूप में रहूं तहन कइसे होही? मर्डर हो जाही। छतरी रूप में मत जा, साधु के रूप धारण कर ले, अउ साधु के रूप धारण करके जा किहिस गा। त कइसे करों महाराज कि भगवान शंकर जी सुमरनी माला दे दिस, ये ले, ये सुमरनी माला। जय गुरुदेव, अइसे कबे तहन तो डाढ़ी मेछा जाग गे। सैंपल देखिस गा, जय गुरुदेव, मंतर ल पढ़िस, डाढ़ी मेछा जाग गे, डाढ़ी मेछा जाग गे। हाँ, साधु के रूप में जाबे, अउ ओ गांव में मत जाबे, ओ गांव के तीर में दुपट्टा में भगवान भोलेनाथ के मंदिर हे, अमरैया में। ओही भोलेनाथ के मंदिर में तेहा धुनी रमा के बइठ जाबे। आधा रात होही तहन ओ सातों बहिनी मन स्नान करे बर आही, अउ स्नान करे बर आही, ततकी बेरा तोला एक ठिन काम करना हे। का काम? ओकर कपड़ा मन ला चोरा लेबे। टुंग ले खड़ा होगे लक्ष्मण, मोर से ये काम ह नी नेते कि। काबर? मर्यादा पुरुषोत्तम राम के भाई हों, अब मोला ये काम नी फबे। हाँ, त ओकरो बर दे देथों। जुगती मोहनी ला, हाँ, लक्ष्मण के भुजा मन में बांध दिस, यानी जुगती मोहनी ल दे दिस, जुगती मोहनी देवी। प्रेम से बोल शंकर भगवान जय। जे काम तोर से नी बनही, ते काम ला ये कर दिही। हाँ, ओ कपड़ा लान लेबे अउ जब तक के मत देबे, जब तक के ओमन वचन नी हारही, हमन फुलबासन लान के देबो कही। वचन हरवा लेबे तभे ओ कपड़ा ल देबे कि। ले ठीक हे महाराज कि सबो बात ला बता दिस। अब सब बात ला बताइस त लक्ष्मण साधु रूप में साल्व देश में, साल्व देश में पहुंचा न लागे भैया, पहुंचा न लागे सिया राम। साल्व देश में, साल्व देश में पहुंचा न लागे भैया, पहुंचा न लागे सिया राम। कान्हा ने मुरली बजाया, सुध बुध मेरा गवाया, मोहना तो बड़ा वो है, मोहना तो बड़ा वो है। कान्हा ने मुरली बजाया, सुध बुध मेरा गवाया, मोहना तो बड़ा वो है। बलिया। काय एक अब दई मई मन के ना तीन ठिन गोठ छूटबे नी करे, भगवान कसम। चाहे वो भजन कीर्तन में जाय, चाहे तीरथ धाम में जाय, सबले पहिली वहाँ लुगरा ल अइसे धर डारथे, लुगरा ला। अई कतका के? ये तो तीजा ही हे। त कइसे एकदम लुद लुद ले दिखत हे? त डामर गोली में भर के राखे रहेन संदूक में, त नी दिखही। अब दूसरइया में, त का साग खास बहिनी का? जिमी कांदा हे। काला खादा। अब तीसरइया में अइसे कर देथे, के झिन तोर लोग ले तिही पोसबे। अउ ओकरे बर अतका बड़ पंडाल लगाए हे, अउ अतका बड़ आयोजन होगे, अउ ओकर लाभ ला ते नी उठा सकत हा, तहू काय काम के? भगवान के दरबार हे, भगवान के कथा म ध्यान लगाव ना। काबर? यानी समय अनुकूल भगवान के कथा म गोता लगाबो। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, झूम जा, मन आनंद हो जाए। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे। बाजा ल बंद कर। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ये दे, एकरे सेती में बाजा ल बंद करवा। काबर बाजा बाजथे तहन मिटका देथे। ओ बाजा बाजथे। अरे सबला भगवान के नाम लेना हे ना। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। नहीं, भजे बर सबके सब भजथे, नहीं भजत, नहीं कहो। सबके सब भजथे, लेकिन कई झिन मन कइसे भजथे? त ते भगवान के भजन करत हा, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते भजत हा, तेला तोर कान हा सुने, अउ ते भजत हा, तेला तोरे कान नहीं सुनत, ते भजत हा। ढोंगही मारत, त ढोंगही नहीं मारना हे ना, सबला भगवान के भजन करना हे। हाथ ऊपर करके जोरदार। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हे हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हे हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे